हाल बा भाई लो। आज के बकचोदी बड़ा ही शानदार होखे वाला बा। यही से रउआ सबसे कहत तानी कि हमर वीडियो अंत तक जरूर देखब। तो भाई लोग बिना कोनो लड़वा न सुन के ना शुरू कल जाए आज के बकचोदी। चोद कैसे कहतिया भौजी दहिया से दहिया सटाव न सरवा हम रहती न तो का कहिए भैया दहिया से दहिया नइखे सटैती एक समनिया में अपन लड़वा घुसैती तबे ना मजा आयल रहत। सारा कैसे दहिया में दहिया सटा के का भइल पेलब उलब तो कुछ मजो आए। इन भौजियों के समझ में नहीं आवत इनको के पेलवावे के चाहिए इन कि दहिया में दहिया खाली रगड़े के चाहिए। भैया तू ये सब बताव। साफ हिजरे बाकी कैसे कहत तारी भौजी की सेजिया पर हमसे लड़ ओकरा के नइखे दिमाग बाकी सेजिया पर हमर भौजी मतलब भौजी के पटक के दोनों टांग दोनों बॉल फैला के बीच में हचहचावे के बा समझ में नइखे सरवा कोई दिक्कत नइखे भौजी हम कैमरामैन के भेज देता रही तोरा से लड़ी नइखे तोरा दोनों टांग दोनों बॉल फैला के बीचे में गांथी अपन लड़वा चाहे तोर पीछे ठोकी का करे जिला शिवहर जालू सारा कुंदनवा बहन चोदी सारा जिला शिवहर जाए चाहे जिला आरा जाए तोहर के वैसे का मतलब बा जिला शिवहर पेलवावे खातिर जाता रही तोरो की पेलवावे के बा लेकिन तोरा के साला पेली कहाँ साला हाँ तोर साला कुंदनवा गरबे में पेली समझ ले ना भौजी तो अपन समनिया में पेलवाई लेकिन तोर गरबे में पेलब साला हमू सब पेल देव तोरा के समझ ले ना नहीं तो केकरो से पूछना बंद कर तू का करे जिला शिवहर जालू साला बहन चोद कुंदनवा तू रहिए जावे साला बहाने चोद। भौजी रात वाली बतिया कहतो नइखे अरे भौजी तोहरा से रतिया वाली बतिया नइखे कहाता तो कोई दिक्कत नइखे बा तू नइखे कह काहे कहता रे भौजी रातू वाला बतिया कहातो नइखे कहे के मां तो नइखे कहाता तो नइखे कह वैसे भी हम सब जानले बारी के तोहर राते भतरा जी तोरा के खूब पेलले बार तोहर समनिया से पूरा पानी निकल गइल होई आ गरवों में लड़वा घुसा के तोरा पूरा गरवों के सामान निकाल देले हो इसे हम जानते बारी तो तोरा कहे के कोई जरूरत नहीं खे बा। देले बा दरदिया सहातो नहीं खे ए भौजी उ तो खाली दरदिया देले बा हमार हई ले तू न हई तो साला तू मुआइए वहीं पर मुँह जाई तू समझ लहू न चाहे अपन बुढ़िया से मुँह दे तू समझ ल सोचा ये हई नहीं खे गइल बहिन की सारा चूत मारो साला एकर ई दोनों हई देखला से लइखे लागता कि भौजी के काचे काचे रहल ई एते गो हई बारा ना एकर जो बना लागता नइखे काचे बा ई तो साला पूरा पाकल बा भौजी आ ऊपर से फरवाइलो बारू ऊपर से कहतारू तू काचे काचे बानी साला हम अपन लारवा तोरा से फाड़िए देम तो समनिया के समझ लो ना ऐसे बोलबो तो भाई सब आ रउआ सबके अगर हमारे वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कर देव शेयर कर देव अगर अच्छा नहीं लागत हो तो डिसलाइको कर सकता है हमारा वैसे कोई दिक्कत नहीं बा। और आप लोग हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लीजिए ताकि हमारे नए वीडियो ना भाई सब आप सब तक सबसे पहले पहुँचे। धन्यवाद तब तक के लिए बाय।